हे एवरीवन, जोहार तोनी मन सब जन के। तोनी मन सब कोई कैसे ना, आशा करन तोनी मन सब कोई बहुत अच्छा हो या तोनी मन का दुआ से हमने भी सब कोई बहुत अच्छा ही। तोनी मन के स्वागत है हमने मन कर और एक नया ब्लॉग में। बिहान बिहान खाना बनात हो, थर्सडे का दिन है के। और ये सब कपड़ा मन के सिलेक्ट करके रख के पिंध के जाप हमनी मने छुट्टी मनाए के लिए। Summer vacation start हमनी कर बहुत दिन कर लगिन नहीं, खाली 3 दिन कर लगिन। काले की एलियाना का ड्राइंग क्लास भी है और ओकर एग्जाम है से लगिन एलियाना डे सिलेक्ट करे थर्सडे के जब सैटरडे के आओ पाला। बहुत ज़्यादा दिन तो वहाँ रहे के नहीं सकबे, काले की मन कर पढ़ाई लिखाई भी मैटर करेला, तो वह 2-3 दिन रात कर लगिन ही जाते। तो स्टेशन में जाकर लगिन टोटो धर ले ली सबका। तो एखान सब छुआ मन का समर वेकेशन चलो थे, सब कोई घूमता है नानी मामू कर घर। एहो मन जाए खोजे ना बड़ा मुश्किल से। बीच में तो 2 दिन में आए रहो, काले कि माँ कर एक बेर हाथ टूट रहे से पाँव टूट रहे से टाइम में आए रहो और एक बार हाथ टूट रहे से टाइम में मन के नहीं लाइन रहो। तो ये मने छुट्टी जैसने मिलला कहिया लगबे आला, तो सहे लगिन डिसाइड होला अचानक से। ओहे लगिन थर्सडे के निकल गई, पता नहीं कर कौन संडे यह महीना 8 कर एग्जाम है, तो से चलते अपने ही कहलक चल थर्सडे के जब सैटरडे के चल आओ। तो है 2-3 दिन का वाला प्लान है। Ticket counter ticket काटे कर लगिन और कितना 9:32 में शायद ट्रेन आवेला, हमने वहाँ पुग जाए रही 9:20 ले ली। ओकर बाद में टिकट काटे कर बाद में बैठ रही 10 मिनट जैसे। ओकर बाद में एखन ट्रेन आए गलक, ट्रेन में चढ़ब और इतना गरम रहे नहीं आए, जितना गरम इतना गरम कि काका भी दूर छुआ लेके जाने करे बहुत ही मुश्किल है। लेकिन का कहना इमन का आवे रहे और ट्रेन ई टूरिस्ट ट्रेन होए के बहुत ज़्यादा सुविधा हो जाए। हमने कर 9:45 में छोड़ेला, यहाँ अराइवल टाइम है 9:23 की कितना में, नहीं 9, हाँ उसने मेरे 32 की कितना में 9:32 में अराइवल टाइम और छोड़ेला 9:45 में। तो it और एकदम एग्जैक्ट 12 बजे वहाँ पुग गेली। 12 बजे नहीं पुगली कितना 11:40 में हासीमारा स्टेशन। हासीमारा स्टेशन से उतरली, उतरे कर बाद में है एक टोटो पाई गेली उ कालचीनी जातक। तो है टोटो में आली, कोनो ठन रुका रुकी नहीं करली, एक बार मधु बागान में उतराई दिलक। मधु बागान में उतर के फिर और एगो टोटो धरली और वो टोटो घर पुगाई दिलक। तो सीधा सीधा एकदम ट्रेन से उतरिएगा टोटो टोटो वाला जर्नी। ओकर बाद में घर पुगली। एखन हमनी मन स्टेशन पुग गेली हासीमारा कर और स्टेशन पुगे कर बाद में तनिकुन दूर हिठेक लगी। ओकर बाद में हमने टोटो धरो। तो समर वेकेशन आप छुआ मन घूम कर लगिन, इसने तो कहाँ जाए नहीं होएला, हे आविला एक ठो घर। और इमन के भी मोर दादा कर बेटी है रहे से संग एलियाना कर बहुत अंडरस्टैंडिंग है। तो वो माई कर भी स्कूल छुट्टी हुई है, वो मन भी जाए कर बात रहे। लेकिन यहाँ कर माँ कर तो हाथ पाँव टूटल है, तो अच्छा रहता खुद ले के जाता, लेकिन स्वास्थ्य नाखे से ले मैं माँ के फ़ोन करके पूछ लो कि यहाँ भाई अरे सामान, तो माँ कहा थे तो दादा कहा थे तो हाथ ठीक रहता खुद ले के जाते कहीं के। तो जाए कर उतना संभावना नहीं देख लो से ले, इसनो भी मन जाता है चाहे नहीं जाता, हमने के तो औखे रहे। और एखन हमनी मन पुग गेली मधु बागान कर गली में जाती टोटो से, यही गली में हमने कर घर। एखन टोटो रुकी, पुगे कर बाद में जैकी और सब कर बदमाशिया खेला कूदा बैठी। एखन पानी उनी पिए कर बाद में हमने 12:10 में पुग गेली। तनिकुन रेस्ट कर ली, पानी वानी पी ली, ओकर पीछे खाना पीना खा ली। खाए कर बाद में उ माई को मोर सांग कर बेटी है के वो भी आए गलक यहाँ इमन संगे मिले कर बाद मिले कर लगिन। ओकर बाद में सांझ घरी चूल्हा में जलाए के चाय बना लो चूल्हा में। और हमनी कर पास वाला ई घर कर एगो सांग भी आहे तो घर शोभा नाम है के, तो उगो मोया आओ सो कही के आज उकर आज वो जातक, लेकिन मोया हो कही के नहीं गेलक। तब यहाँ आली ई भी एगो सांग है के, ई के तो मोर आगे भी एक ब्लॉग में देखा। और ई भी मोर सांग है के, हमनी मन चाइल्डहुड फ्रेंड है के, छोटे से एक संगे छोटका से बड़का हुई है। तो छुट्टी मनाए के लिए आए रहे हैं, तो के भी रुकवाए दिलाई मैंने फुलमनी आओ थे करना है, तो से कर लगिन रुक गेलक। और सब कर से उकर से भी देखा हो गेलक। ओकर बाद में माँ यहाँ बैठे और घारे नहीं बहुत ज्यादा फूल लगाए एक मुर्गी कर घर और ओकर बाद में चा चढ़ाए रहो मैं। बहुत जोर गरम, कितना गरम रही, लेकिन हमें चा प्रेमी है की तो चा तो पीखे बनेला चूल्हा में चढ़ाला है। गरम तो गरम और चूल्हा में ही ऐसनो भी चूल्हा में ज़्यादातर बनाए ना। अच्छा लगला को लाइक शेयर कमेंट कर देबा, मोर चैनल में नया होले सब्सक्राइब कर देबा। Thank you, thanks for watching, tata bye bye, take care. और ही के काकी मन कर घर यहाँ शाम के आई हमें।